अस्सलाम वालेकुम। मोहम्मद ज़िंदगी मिठू अरबाब आला मौजू आज़ाद कलाम। यादुनि जो बि अजीब दास्तान आहे। हीअ मंज़िल कंहिंखे सम्झ में आई आहे। मुश्किल रस्तनि ते आह ज़ारी करे मूंखे ख़बर कोन हुई कॾहिं थींदी आसानी आहे। खुलियल रस्तनि ते सीनू ताणे हले थो। सूरत सुञाणप वारी दुनिया खे हैरानी आहे। प्यार जी पहिरीं नज़र खे सलाम बाक़ी त अहिड़ी तरह कई मोहबत जी तर्जुमानी आहे। चैन अचे सुख थियनि ख़ुशि ख़ुशहाल मिठू, अगराई बि तूं करीं वरी आकरो बि तूं थीं। इहा कहिड़ी कहाणी आहे। यादि सजण तुंहिंजी ॾाढी अचे थी। यादगिरी सजण तुंहिंजी ॾाढी अचे थी। सुहिणा सजण तुंहिंजा हे सुखनि वारा ॾींहं यार हे ख़ुशीअ सां गुज़ारण, इहा यादगिरी ॾाढी पवे थी। अहिड़ो प्यार वरी मिलण जहिड़ो आहे नामुमकिन। याराना तुंहिंजा अहिड़ा अंदाज़ ॾाढी यादि अचे थी। नाज़ुक तबियत ऐं नाज़ुक बरदारियूं, यगाना गुफ़्तगू, इहो प्यार मोहबत ॾाढी यादि अचे थी। तुंहिंजो जमाल ॾाढो हो, तुंहिंजो कमाल यको हो अहिड़ो, तुंहिंजी पुठि ॾाढी यादि अचे थी। तुंहिंजी ओज हुई, तुंहिंजी करण मौज हुई, यकीनी कोन थो अचे ॾाढी तुंहिंजी यादि अचे थी। मिठूअ ते पाक परवरदिगार करीम करम रहीम रहम कर। बेयकीनी वारी हालत यकीनीअ में बि तुंहिंजी ॾाढी यादि अचे थी। गुज़िरियल पुठियूं यादूं दिलि सां विसारे दोखो हिन बि खाधो आहे। हीरे खे पथर सां मिलाए दोखो हुन बि खाधो आहे। पंहिंजूं नाज़ुक अखियूं हिन गरम उस में खोलियूं आहिनि, पोइ राति जे ढढ खे विसारे दोखो हिन बि खाधो आहे। हलंदे हलंदे कटे छॾियूं हुयूं राहूं, पुरख्वार हुयूं सभई, गुलनि खे रस्तनि ॾांहुं हटाए दोखो हुन बि खाधो आहे। मौसमे गुल जे हिजर में केतिरियूं नारियूं रूंदड़ ॾिठियूं आहिनि, चंड जे राति में दश्त में वञी दोखो हुन बि खाधो आहे। मौसमे सहरा जहिड़े घर में यादनि जा गुल पोखिया हुआ, साए गुल खे बाहि लॻाए दोखो हुन बि खाधो आहे। राति जे ऊंदाईअ में जे वियो हो, पंहिंजा हथ वधाए दोखो हुन बि खाधो आहे। रोशन ॾींहं में गुम थियो आहे, राति खे छाऊ पंहिंजो कंदो, मिठू वारीअ में घोटा खाई दोखो हुन बि खाधो आहे। गुल टिड़ियो त तुंहिंजी यादि आई, चंड निकिरियो त तुंहिंजी यादि आई। घर जे अंगण ते ख़ुश्क पननि ते मींहुं वसियो त तुंहिंजी यादि आई। शाम जे अंधेरी घटीअ मां जॾहिं केरु लंघियो त तुंहिंजी यादि आई। शाम जो अधु खुली दरीअ मां जंहिं दम कंहिं निहारियो त तुंहिंजी यादि आई। तरके उल्फत जी ॻाल्हि ते मिठू मूं जो सोचियो त तुंहिंजी यादि आई। माण्हू सफ़र में ईअं हूंदो आहे ॼण त यादियुनि जे घर में हूंदो आहे। केतिरा मंज़र गॾु कंदी आहे निगाह, जे तमाशो नज़र में हूंदो आहे। थकु शाम खां ई ढके छॾींदो आहे, को अहिड़ो बि घर में हूंदो आहे। मोहबत बि अजीब शइ आहे मिठू, मगर हर घड़ी पंहिंजे असर में हूंदो आहे।